तोर झन तीर एको झन तीर पटे नहीं तोर से, अउ मोर पट गे त ते जलन मरत हस साले। मैं का जलन मरहूँ बे, घात ऐश्वर्या राय जैसे दिखत। तैं तो बाहिर डहन आए हस बे, पटरी में सूत के का करत हस? ते मत जान खसकेसवा, मत जान। मोर जिंदगी है ना पूरा खतम हो गे। मोला ना बहुत तकलीफ हो गे मोर जिंदगी में। मैं ह मरना चाहत हूँ। अबे कलवा, मजाक मत कर, सही में मर जाबे। रेलगाड़ी आही नहीं तो पूरा तोर चटनी बन जही। अरे खरकेसवा, थोकिन पहले तो मोर ऊपर हेलीकॉप्टर है ना, किस तनी मरेंव, त रेलगाड़ी आही त मैं का मरहूँ? वैसे का दुख पड़ गे हे तेमा ते मरत हस? मोर आइटम ह ना, बम ह ना फूट गे। मतलब मोर आइटम ह ना मोला धोखा दे दिस, ब्रेकअप कर दिस मोर संग। त मुसवा दवाई खा के मर जातेच। पटरी में सूते के का जरूरत हे? जब रेलगाड़ी आही ना बेटा, त तोर सबो चटनी बन जही। बड़ा मरइया हे, चल उठ बे। बड़ा आइटम ह धोखा दे दिस करत हस। मोर पीछे लग गे खसकेरवा। ते जा ना चुपचाप घर, मरइया ला घलो तुमन चैन से मरन नहीं देखव। मतलब वो चार दिन के टूरी मिले रहते हैं, ते हमन ला दोस्त यार अउ सब फैमिली ला ते भूल जाबे। पटरी हे कैसे बाजत रे? खुद खुद खुद। रेलगाड़ी ह आवत हे बेटा, त बाजी नहीं। फेर रेलगाड़ी ह तीरे मांगे हे खसखेड़वा, जल्दी उठबे त उठ जा। मैं नहीं उठा, नहीं उठा, अरे मर जा, मैं हा रेमटी के बिना नहीं जी सकंव। जानत हस कि नहीं, एक बेटा रेमट ह ओकर फेंकावत रहिस, वही चांटत रहिस, तभो ओकर पीछे पड़े हस। तभो चल जही। जानत हस कि नहीं, वो गुड़ाखुर घलो घसथे। तभो चल जाही। राजश्री गुटखा घलो खाथे, महुआ बोतल घलो मारथे। तभो चल जाही खरकेसवा, मैं ओकर बिना नहीं जी सकंव। चल त, तोर दोस्त के ये वादा हे, मैं वो रेमटी करा तोला मिला दूहूँ। फिर तैं सही कहत हस कि झूठ कहत हस, मरे मत कहिके? मैं सही में कहत हंव, झूठ नहीं बोलत हंव, लेकिन सबसे पहली ओखर तोला कारनामा देखाहूँ। जेन रेमटी के ते गुणगान करत हस नहीं ती, वो पहली तोर लायक हवे कि नहीं हे, तो देख लेबे। नहीं, नहीं, मैं मान ही नहीं सकंव। ओकर में कुछ बुराई नहीं है। दुनिया में सब बुरा है, लेकिन ओकर में कुछ बुराई नहीं। दुनिया में बोले ना जैसे बुरा तैसे, मोला सिर्फ वही पसंद है। चल त, सामने में ओकर कारनामा ला मैं सामने में देखाहूँ। ते सही में कहत हस, मैं सामने में देखा तभे मानहा। चल तब। का होगे काकी, काबर मुड़ी ला ओलिहाए बैठे हस? का दुख ला बताओ बहुरिया, का गोठ ला बताओ वो, तैसे लागथे। जानत नहीं हस बहुरिया, हमर मोहल्ला में एक झन बरबट्टी मुँह के एक झन टूरी हे भाई। ओही टूरी के चक्कर में बहुरिया, मोर कलवा ह चार दिन होगे खाए पिए नहीं है। अब आज पता नहीं कहाँ हावय तेन ह। ये ददा, सही में काकी? हाँ बहुरिया, हाँ वो। त खोज के नहीं काकी, कलवा ह कति गे हे तेला? भेजे हंव ओखर संगवारी ला, खरखेसवा टूरा ला, खोजे बर ओला। आजकल के लइका मन ला समझ नहीं आय काकी, कैसे समझाहा, कुछ समझ नहीं आवय, कखरो सुनय नहीं लइका मन ह आजकल के। जानत हस, ओ टूरी ह पूरा गाँव ल हरा के रख दे हे, ओखर संग म कोनो ह नहीं लागय। तेखर चक्कर म हमर कलवा टूरा ह पड़ गे हे। ये दे कलवा मन तो आगे काकी। कहाँ गे रे मोर हीरा सोना बेटा, कहाँ चल दे रे रे, ऐसे मत कर रे। जानत हस काकी, ये टूरा ह कहाँ रहिस हवय तेला? रेलगाड़ी के पटरी में जाके सुते रहिस मरहूँ कहिके। कहूँ हम कलवा तीरा नहीं पहुँचे रहितेंव, रेलगाड़ी के पटरी में सुते नहीं देखतेंव, त अलंग हो जातिस चलांग। काबर अइसने करत हस रे बाबू, काबर अइसने करत हस रे? अउ छुछमही रेमटी टूरी के चक्कर में अइसने काबर करत हस रे? छुछमही मत कहना वो दाई, वो तोर बहू हे, बहू। अइसने छुछमही कहि के ओकर नाम बेइज्जती करत हस। देखा कलवा जी, तैं ओ टूरी के चक्कर में मत फंसा। ओ टूरी ह बहुत झगड़हीन हे, नहीं तो तुही मन ला बाद में पछताए ला पड़ जही। मैं कइसे करंव वो भौजी, ओकर से मैं बिक्कट मया करथंव वो। जेती ल देखथंव तेती ह वही चेहरा दिखत रहिथे ओकरे बस। नहीं रे कलवा, तोला भौजी, दाई अउ मैं, काकी अउ मैं ह सबो झन समझावत हन, तोला समझ नहीं आवत हे। तें ह चुप रह बे, तोर झन तीर एको झन तीर पटे नहीं तोर से, अउ मोर पट गे त तें जलन मरत हस साले। मैं ह का जलन मरहूँ बे, घात ऐश्वर्या राय जैसे दिखत हे तेमा। नहीं, मैं नहीं जानव, मैं नहीं जानव, तुमन सबो झन जाके ओ टूरी ला मनावा, तभे मैं खाना पीना खाहा, नहीं तो मैं खाना पीना खाबेच नहीं करव। ऐसे नहीं होय कलवा भाई, अब वो टूरी ह तोर से ब्रेकअप ले ले हे, अब इही मौका हे, तैं ओला भुला दे, तेने बढ़िया हे। हाँ, सही तो कहत हे बेटा, भुला जा रे ओला रे। तोला तो कलवा एक से एक के लड़की मिल जही जी, तैं कहाँ ओ रेमटी के पीछू म पकड़ म पड़ गे हव। तू अतना अच्छा लइका हवा, कहाँ ओ रेमटी टूरी के चक्कर म फंस गे हव। तैं सही कहत हस भौजी, ओ टूरी के चक्कर म मैं नहीं पड़ंव, ओला छोड़ देथंव। ठीक हे भौजी, तैं बोल देस ना, ओ टूरी मिल जही मोला, अब मैं ओ टूरी के याद नहीं करंव। Thank you भौजी। अब तुमन सबो झन ह मोर जइसने किहा, तइसनेच करहूँ मैं ह। अउ संगवारी होवा, तुमन ह अइसने मया वा के चक्कर म मत फंसहा। पहली बने से लड़की के जान पहचान कर लूहू, कहाँ के हरे, का हरे, कैसे हरे, कैसे आदत उदत ह, तेखर बाद देखहू सामने ला। त संगवारी हो, नेक्स्ट वीडियो जल्दी आही, जल्दी देखू। तुमन ह कलवा के संगवारी हो, वीडियो ला देखथव, लाइक सब्सक्राइब कर दे करो नवा नवा मन ह, तभे तो हमन ला वीडियो बनाए म मजा आही। मोर दाई कहात हवय, लाइक सब्सक्राइब कर दू, कोनो ह दिल में मत लू बात मन ला, कुछ बोलही त तुमन ला। जय हिंद। जय भारत। जय छत्तीसगढ़।